कृषि मंत्री रविंद्र चौबे ह धान खरीदी के तारीख आगू बढ़ाए के मांग ल खारिज कर दिए हे। मंत्री चौबे कहिस के राज्य म अभी तक लगभग 70 लाख मीट्रिक टन धान के खरीदी हो चुके हे अउ 1 करोड़ 5 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य रखे गए हे। अइसे म लगत हे खरीदी के मियाद ले पहिली ही धान खरीदी के सब्बो टारगेट पूरा कर लिए जाही। एखर सेती तारीख आगू बढ़ाए के कोनो जरूरत ही नइ हे। उहें, राज्य म प्रशासनिक सर्जरी ऊपर चौबे कहिस, ये रूटीन के काम हे, परिवर्तन होवत रहिथे, एला दूसर नजरिया से नइ देखे जाना चाही। उहें, कोरोना के बाढ़त मामला म कृषि मंत्री कहिस, मुख्यमंत्री लगातार कोरोना के बाढ़त मामला के समीक्षा करत हे। कुछ जिला म लगातार कोरोना के आंकड़ा बाढ़त हे। जेन-जेन जिला म संक्रमण दर लगातार बाढ़त हे, उहां कोन तरीका से प्रतिबंध लगाए जाए, हॉस्पिटल के कइसे व्यवस्था करे जाए, ये संदर्भ म सीएम ह स्पष्ट निर्देश दे दिए हे। प्रदेश म अभी कोनो भी प्रकार के व्यावसायिक, व्यापारिक अउ औद्योगिक गतिविधि मन ल बंद करे जइसे स्थिति नइ हे।